जय श्री कृष्ण, जय गौ माता की जय हो। तो देखो सा, आप सब जणों ने सरिता चौधरी रो प्रणाम है सा, और छोटों ने मारो प्यार है, और आप सब भक्तों माथे ठाकुर जी री असीम कृपा बणी रहे। कोनी ठाकुर जी? तो चलो सा, आज आपो कने काले एक क्वेश्चन आयो तो, एक जने कॉल कीधो तो कि दिल्ली री एक सुमित्रा दीदी हती। तो सुमित्रा दीदी आपो ने एक कॉल कीधो तो कि दीदी आपे भी भक्ति मार्ग माथे हता था, पर आपो माथे जदी आपे भक्ति मार्ग माथे हता तो बहुत मुसीबतों ऊपर मुसीबतों आवती थी, और आखिर में आपो ने हार माननी पड़ी और आपो रो मतलब आपो ने भक्ति मार्ग मातू हटनो पड़ियो। तो देखो सा, ये सब चीजों तो नॉर्मल है। अगर आप जदी भक्ति मार्ग माथे उतरिया हो, तो जदी आपे जण चीजों मजबूत वे जाओ, एक तो आपो ने थोड़ो वण टाइम गुरु जी रो ज्ञान सहीजे, कि आपो हाथे जदी भी ये सब चीजों वेवण लागे नी, तो आपो ने गुरु जी कनु थोड़ो थोड़ो ज्ञान लेणो सहीजे। तो वण चीजों आपे कीकण मजबूत रो, है नी? जिकन के मैं ही आपने बताऊँ तो आप मतलब एक मोटिवेट करो आपे एक दूसरा ने, है नी? तो एक गुरु जी भी आपो ने मोटिवेट करे कि हाँ भाई, ये परिस्थितियों आवे, ये सब चीजों वे, है नी? क्योंकि भक्ति करनो आसान काम नी है। मुंडा थी बोलनो आपो ने आसान है, भक्ति करनो आसान काम नी है। जतरो आपे बोलो नी, तो वतरो भी आसान नी है पे। हर कोई जको आपो माथे हंसी उड़ावे, मजाक करे, ताना मारे, तो मारन देणा। काफी विपदाओं आवे। देखो, पहला पैसो छूटे आपो कनु, घर परिवार वाला पैसा थी तकलीफ देवे, तो पसे अगर आपो ने भगवान माथे भरोसो है तो वे सब चीजों इंतजाम आप ही करे। पसे घर परिवार वाला आपो ने बहुत ज्यादा परेशान करे, बहुत ज्यादा, मतलब आपो ने परेशानी इतरी करे कि आपो ने मौत रा बीच में झूलनो पड़े। पर अगर आपने अटूट भरोसो है कि नी, मैं भगवान री शरण में हूँ और मारी रक्षा करण वाला यही है, तो आपरे बाल बांको नी वे। और वण ती डर ने अगर आप लारे सरक गया और वणा बाद में जिंदगी में आप पासा कदी भक्ति मार्ग माथे उतरोला भी नी, तो भगवान भी आपरा हाथ नी पकड़े। अगर वण चीज पे मजबूत हो, आपो ने यूं लागी रियो है कि नी, मैं भगवान री शरण में हूँ और मैं अच्छा कर्म करू रही हूँ और अच्छा ही करूला, तो विश्वास बहुत जरूरी है आपो ने। वेला, सब चीजों वेला। आपे मौत रा बीच में भी झूलता रेवो नी, तो भी एस बचाईला। और अंत जको आपरो करे रियो नी, वो करने राजी रेला। वने कोई लागे, मां हाथे घणा जणा है, मां हाथे पैसा है, तो वो एक अहंकार रा थ्रू वो करे। इंसान काणो अहंकार रा थ्रू करे, तो वो वण जगह मातू अनोने कीकण कोई वने सीधो करनो है नी। भगवान कोई कियो भगत ने कि तू सहन करा री शक्ति राख। कोई कियो, तू सहन करा री शक्ति राख। मैं देखूं वने, मैं हाथों हाथ वने नी देऊं। मैं देखूं, पाप रो घड़ो मोड़ियोड़ो है, वन घड़ा ने भरीजन दो, और जन दन मैं लारे उतरूं नी, तो वन दन वनोरा दिन खराब है। तो अण चीज में वे अहंकार में आईने थोड़ो करे, बहुत कुछ करे। बच्चों हाथे करी, आपो हाथे करी, हर सिचुएशन में आपो ने गिरावा री कोशिश करे। और वन टाइम वा रिया करे आपो री एक परीक्षा, तो वन परीक्षा में पार अगर आपे उतर गया तो ठीक है, और डग गया तो पसे वा क्यों भगवान रे भगत घणा जणा आवे द्वार माथे। सच्चो भगत कुण है कि अनो संसार में जीव है, मोह माया में जीव है, कान में जीव है कि मां में जीव है। जदी भगवान ने लाग जाए कि नी भाई, भगत पक्को है नी, तो वन टाइम रो निश्चित है आपरे आगे ने लारे आलेला। देखो, भगत प्रहलाद रे तो बाप ही सतरो बड़ो दुश्मन है तो। हिरण्यकश्यप ने राम नाम बिल्कुल पसंद नी हतो। जने हिरण्यकश्यप कोई कहतो, कटे थारो राम बैठो है? कोई कियो, कटे थारो? तो पहाड़ू गिरावन लागा, तो भगवान हाथ में झेल दियो। वटे दर्शन दे दिया। पसे गरम खंबा रे बांध दियो, कटे थारो भगवान है बता। पर प्रहलाद ने भरोसो भगवान माथे अटूट, खंबो पाड़ ने भगवान प्रकट विया। तो ओ रिया करे एक विश्वास, अगर आपने विश्वास है, मुसीबत तो बहुत ज्यादा आवेला। आप अण तरीका री मुसीबत में झूलोला कि मरू के जीवू, मरू के जीवू, आपे कुछ भी मतलब नी रो। लोग भी हंसे, लोग भी तालियों बजावे, हर कोई लोग फायदो उठावे, सब कुछ करे, पर एक धैर्य राखो आप। अगर भगवान री शरण में हो, भगवान रो रस्तो पकड़ियो, तो आप धैर्य राखो, नम्रता राखो। ये हिसाब किताब बरोबर करे। आपने यूं लागे कि हिसाब किताब नी करे, अणो कने बरोबर हिसाब किताब है। ये जन धन वंश ही लेने लारे पड़ जाई के, तो वंदन वो इंसान अहंकार कोई चीज है, सब चीज भूल जाए। पर आपे राखो भगवान माथे भरोसो। तो अण वास्ते मैं दीदी हूँ रिक्वेस्ट करूँ कि चलो वेग्यो जको वेग्यो, आप घर में बैठे नी मानसिक जाप करता रहो, चलता फिरता जाप करता रहो। भगवान रा जप में बहुत ज्यादा शक्ति है। तो आप हालता रहो, हालता रहो, देखो भगवान पासो आपरो हाथ पकड़ी। आप चिंता मत करो, आप चिंतन करो। मैं 1.5 साल भी हो गई भक्ति मार्ग माथे, पर मारी निचोड़ निचोड़ ने परीक्षा लीधी, हर तरीका हूँ, हर तरीका हूँ, बट मैं कदम लारे धरियो ज नी। मरनो है तो एक बार मरनो है, अंत तो वणो रो है नी। वणो ने कोई लागे पैसा हूँ अहंकार है, लोगों रो अहंकार है, यूं कर दूं, यूं कर दूं, पर अंत बहुत बुरो रिया करे, बहुत। भगवान भगवान रो दुख सहन कर सके, पर भगवान भगत रो दुख सहन नी कर सके। और जो कुछ भी बाहरी दुनिया भी हंसे, बातों बनावे अपोरी उल्टी सीधी, उल्टा सीधा कुछ भी अपो हाथे गलत करे नी, तो आप वटे हिम्मत मत हारो। बोलन दो, जतरो अपो हाथे बोले रिया है, जतरो अपो हाथे बुरो करे रिया है नी, वतरो ही आपे अपोरे भगवान रे करीब पहुंचो रिया हो। तो अण वास्ते हर वक्त थोड़ी हिम्मत राखो और गुरु थी थोड़ो ज्ञान लेता रहो। जो अपरा गुरुजी बतावे, छोटी छोटी चीज में, अरे गुरुजी आज मारे वो वे गयो, अरे गुरुजी, अरे गुरुजी तो बापड़ा कतरो तप कीधो वेला, जणे वे भी वटे तक पहुंचिया नी। वे अपोने मार्ग बतावे कि भाई हाँ, अणन अणन मार्ग माथे आपे उतरिया हो तो अणन मुसीबतों रो सामनो करनो पड़ेला। अटे हार नी मोड़नी सहीजे, ये सब चीजों आवे, है नी? पर करन वाला भी यही से और काटन वाला भी यही से। पर जो बुरो करी वनो अंत बहुत बुरो है, वनो अंत बहुत बुरो है। तो आप भक्ति मार्ग माथे उतरिया हो, आप भक्ति करता जाओ, करता जाओ, बोलता जाओ, हाथी रे ज्यूं शान में हालतो जाणो। धैर्य रखो, नम्रता रखो, बाकी सब छोड़ दो। बाकी दुष्टों रो विनाश तो ए करी। कई दुष्ट है, भगत रे दुश्मन ही घणा बणे, भगत रे तो कई दुश्मन बणे। तो चिंता नी करनी, चिंतन करनो, राम नाम जपणो। जय श्री कृष्णा।